बुलेटिन में अवां खे भली का चऊं था। बुलेटिन जी शुरुआत में अवां खे ॿुधायूं मेडिकल कॉलेज में दाख़िला वारे मामले ते सिंध ऐं वफ़ाक़ में तकरार वारे मामले जे हवाले सां सिंध हाई कोर्ट मेडिकल कमीशन जी दरख़्वास्त ते लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो आहे। अवां खे इन हवाले सां ॿुधायूं नाज़रीन, दाख़िला लाइ 50% मार्क्स मुक़ररु करण वारा सिंध हुकूमत जा समूरा नोटिफिकेशन कलदम करार ॾिना विया आहिनि। सिंध हुकूमत जा नोटिफिकेशन मुअत्तल थियण बाद 50% मार्क्स ते थियल दाख़िलाऊं रद्द थी वियूं आहिनि। मेडिकल कॉलेज में दाख़िला वारे मामले ते सिंध ऐं वफ़ाक़ में तकरार वारो मामलो सिंध हाई कोर्ट मेडिकल कमीशन जी दरख़्वास्त ते लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कयूं था अयाज़ बिरोही खां। जी अयाज़ बिरोही, कहिड़ा तफ़सील आहिनि? हाँ जी बिल्कुल। तहरा मेडिकल में दाख़िला लाइ सिंध ऐं वफ़ाक़ विच में जेको तकरार वारो मामलो हुयो, इन में पाकिस्तान मेडिकल कमीशन जेका आहे उन सिंध हाई कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कई, जंहिं ते अॼु अदालत जेको आहे सिंध हुकूमत जे फ़ैसिले ख़िलाफ़ मेडिकल कमीशन जी दरख़्वास्त ते 11 सुफ़नि ते बदल लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो आहे। फ़ैसिलो जस्टिस मोहम्मद इक़बाल कलोड़े लिखियो आहे ऐं अदालत जेको आहे सिंध हुकूमत पारां मेडिकल में दाख़िला लाइ 50% जेके मार्कूं मुक़ररु करण वारो जेको नोटिफिकेशन आहे, उनमें समूरा जेके नोटिफिकेशन सिंध हुकूमत जारी कया उन्हनि खे कलदम करार ॾेई छॾियो आहे। अदालत सिंध हुकूमत जे नोटिफिकेशन बाद सिंध में जेके 50% मार्कुनि ते जेके दाख़िलाऊं कयूं वयूं उहे सभु रद्द करे छॾियूं आहिनि। इहा अदालत पंहिंजी ऑब्ज़र्वेशन में चयो आहे त अरिड़हीं तरमीम सूबनि खे बाइख्तियार कयो आहे, पर हिक ई मामले ते वफ़ाक़ी हुकूमत जे कानून खे जेको आहे सो बरतरी हूंदी। जेका दरख़्वास्त आहे उहा जेको आहे पाकिस्तान मेडिकल कमीशन पारां दाख़िल कई वई हुई ऐं सिंध हुकूमत पारां मेडिकल कॉलेज में दाख़िला लाइ 50% मार्कूं जेके आहिनि उहे मुक़ररु कयूं वयूं ऐं MTK टेस्ट में हिकिड़ो मार्कूं वठंदड़ जेके शागिर्द हुया उन्हनि खे अहल करार ॾिनो वियो ऐं सिंध काबीना 50% जेके मार्कूं हुयूं उन्हनि ते मेडिकल कॉलेजनि में जो फ़ैसिलो जेको आहे उहो कयो ऐं अदालत में मेडिकल कमीशन जेका आहे इन 50% मार्कुनि वारी दाख़िला लाइ जेको आहे सो उन जे जेके शागिर्दनि खे अहल करार ॾिनो 50% ते उनखे चैलेंज कयो ऐं अदालत हुकुम जारी कंदे 50% पास जेके शागिर्द हुया जिन खे मेडिकल कॉलेजनि में दाख़िलाऊं ॾिनी हुयूं उहे रद्द करे छॾियूं आहिनि। जी ठीक है, मेहरबानी अवां जी अयाज़ बिरोही तफ़सील ॾियण लाइ। मेडिकल कमीशन दाख़िला लाइ 50% मार्क्स मुक़ररु करण वारो फ़ैसिलो चैलेंज कयो वियो हो। मेडिकल कॉलेज में दाख़िला वारे मामले ते सिंध ऐं वफ़ाक़ में तकरार पैदा थियो। सिंध हाई कोर्ट मेडिकल कमीशन जी दरख़्वास्त ते लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो आहे। दाख़िला लाइ 50% मार्क्स मुक़ररु करण वारा सिंध हुकूमत जा समूरा नोटिफिकेशन कलदम करार ॾिना विया आहिनि। सिंध हुकूमत जा नोटिफिकेशन मुअत्तल थियण बाद 50% मार्क्स ते थियल दाख़िलाऊं रद्द थी वियूं आहिनि।